आज़ाबे क़त्ल जी इन दुनिया में ॿिनि क़िस्मनि जा कासाई हूंदा आहिनि। हिकिड़ा ढोर कोहंदा आहिनि, ॿिया माण्हू कोहंदा आहिनि। माण्हू कोहण वारे खे जलाद चइबो आहे। जेको कोहंदो आहे उनखे क्यास कॾहिं बि न पवंदो आहे। बेदर्द जे अॻियां दाह करणु ॼण त अजाई आहे। जेको जलाद हूंदो, जेको कसाई हूंदो, उन्हें कहिड़ो अहसास थींदो। आज़ाबे क़त्ल जी जलाद खे कहिड़ी ख़बर, क़ैद में छा छा गुज़रियो आज़ाद खे कहिड़ी ख़बर। न जे जणियो पिण न पायो के न के, मां पीउ जे प्यार जी बे औलाद खे कहिड़ी ख़बर। ए उदासी दर्द दिल जी दाह मां कंहिंखे ॾियां। यार अदल ऐं इंसाफ़ जी बेदाद खे कहिड़ी ख़बर। ताया सिन रखियल दुनिया में रुअंदड़ खे रुआरियो वेंदो आहे। दुनिया जे सतायल माण्हुनि ॾे नफ़रत सां निहारियो वेंदो आहे। बेदाद कंदड़ खां दाद घुरे, ॼण बबुरन खां थो ॿेर घुरे। इंसाफ़ जहान जो अहिड़ो आहे, मज़लूम खे मारियो वेंदो आहे। दुश्मन जे खणी पत्थर बि हणे, जो ज़ख़्म थिए दिल ते न थिए, पर पंहिंजनि जो थो घाव थिए, जो गुल गुलारियो वेंदो आहे।